बैठो ये खुद अपना और पड़े ना भाई बैठो कहां से आ गए बैठो बहू एने बैठो अरे की खुशी में मैं खाना नहीं आज सभी की वजह से जितना लोग बैठा बहुत ताली बजाई आज ये लोग खड़ा बहुत नाच के दिखाई बात अब हमारी इज्जत पे आ गई बा सभी को झूम के बताइए एक बार आई छपरा जिला के बात बा ए जाके लोग लयदार भाई हम सुनले बानी अब के कहू के बा फोटो तड़ी कैसे का करतरी फोटो तड़ी ताली बजावे खातिर अरे की कमर हिलला हो कमर हिलला अब कहाँ बुझाइल सुनाइल भैया ताली ताली तनी को सुनाइल हो गई कहाँ सुनाइल देखो सुनो सुनो के ताली बजावत रहे बुझात रहे कि सास पतो चारो झोटा झोटी करत लोग ये लोग चारों को ऐसे ऐसे अपन वही में घूम देखो ताली कैसे बजेला आ किंगा बजावेला छपरा जिला के लोग ताली किंगा अरे तने बजाओ तने हाथ उठा के पूरा पूरा आई का मछवा खड़ा कर लिया पूरा पूरा हाथ का हेलो हेलो अब हमार बारी बा ये धुनम आई है कितिया होई आ देखिए कैसे ताली बाजी रौरा खातिर की चेंज पे दिखा पूछू कदी सब लोग ताली बजे अरे की टुकु टुकु देखना से कुछ ना होई अरे हाथ उठा सुने ही कोई से कुछ ना होई तो जब ले ताली ना आ जब ले कमर ना तो जब ले ताली ना टाटा इंडिकम हच आइडिया जियो काम करना फेल कर जाए दीपिका ओझा जी मुकेश राय को कबूल है छपरा मीठेपुर में इतना ताली कमजोर मुकेश को कबूल नहीं है एक बार शेरा वाली मैया से मोहब्बत करने वाला हाथ खड़ा कर लीजिए चाहे कितना भी बड़ा आदमी हो अब बजा देना राजन भैया धुन बजा देना
जी बुला ली आई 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 कहे के बा एगो भौजी के बात बापर सैया जी से कहत रही। आई शिवानी भौजी कैसे कि ललसा पुराए अमर भार गइल गोदिया कि पाई गइल तो हुए पिया अरे पुलिस में नौकरिया अरे तो चलो न चली जा